चलो बस चलो हाँ जी तो गाड़ी से भाड़ा रख के बस सही देती मेरा बड़ा स्वाद लेना वो इतना ही मसा खाना सो ठीक मंगे दी कोनी लोड़ ना वाह एक मजी onion बाबा ने सारे रवि थान हाथ मरे अंदर वो गाली कर हाँ ना एलर्जी होंदी है ना खाई ठाड भी नहीं वो खाती कोई देख ले ठीक है फीस भाई हूँ ला लवा एक बारी बात मैं शुरू करना एक बारी ब्रेक लाई ये वीडियो लम्बी ना हो जावा 1200 भांडा खड़ा करे ना एक बारी ठीक चल मारा सुन चमा थना ही दार दा चुआ बड़ा सोना हाँ कैमरे तो कल भी मैं तस्वीर बनाने लगा ना थोड़ा जक्की है कौन डर केड़ा हूँ खुद ना वाह जवाब सोना सरिया है यकीन करके समझला दी बंदा कोई नहीं आई वीडियो दे ना कोई मेरा आटा सकी हेलो हां भूख भी नहीं बंदा में कोई वंडा सजरियां नहीं पूरा हुंदा अरे तेरे दोनों तो ही कतरा है ना ये छोड़ दे आपू छुए ना नाल लाए मैं ना 4-5 दिन रखी जाए ना हां ये दिल नहीं करदा चोंदे ही रह गया मुक्का ही नहीं ने जनाब वेख लईए हुण मजी दी नीत बरकत तगारीक बाड़े दी आए ओदे उत्ते भाई चोई आ ते मजी लात नहीं चाहिए कोई वंगा शंगा नहीं वेख लवो उत्थे जाके हुण मेला ना मेला वो तुहाडा नसीब 2-4 दिन मजी बाड़े वालियां नवीं जाई उत्ते जाके ना नहीं हुण केड़ी तसल्ली दी लोड़ आ ते नवीं जाई ते जाके बाड़े वालियां मजी कोई ऊंच नीच करदियां रहनियां ना हाँ ते हुण जो कुछ है वेख लवो तुहाडे सामने आ चलो 5 ना होया 4 तो उसी ना जी दुद्धा दी उस बंदे ने कहा नहीं होने या थना छना दी बैब होवा ते वन आई हुई कोई अगेर करा मैं तो ओदे कोल सरिया लऊ आसू 2,10,000 दी मैं लाख रुपया तू नफा ले लै बयाना ले लै मुकाओ मुकाओ ना मैं ना का चलो अल्लाह नसीब करना शाबा मजी तेरी मिलनी उन्हें ले आओ दूध भला गडवा भी 11 शेरां दा वड्डा गडवा दे विच 3 शेर तो थल्ले च दिसदा भी है ना
बंदा दे 2.5-3 सिर होने ही हैं। बिल्कुल है। ठीक है जी, अल्लाह दे हवाले।